का हो रियाज खाली पियाजे छिलबा का फागुन के महीना आ गइल बरे कुछो गइबा कि हमनी के बजाई जा तला है सुना हरे जब से बीतल माघ महीना जो प्यास मनवा भइल बेचैन हाय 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 एक पहाड़ कहला में नइखे तो हैया ठनी लेके चरनी फेर दा मनवा रहे बेचैन। तो लहै दामोदर भैया देले हैं 1 रुपया 25 पैसा। होली है भैया तनी संभाल के सारा रा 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 चोगीरा सारा रा रा खात रही पुआ खूबे भौजी चोरा के हो भौजी चोरा के खात रही पुआ खूबे भौजी चोरा के करेली उल्टी देख अंगना में आके बोला हाय रे हरे डाल दिहले जादो जी जोरानावा हो देख चढ़ते फगुनावा डाल दिहले जादो जी जोरानावा हो देख चढ़ते फगुनावा देख चढ़ते फगुनावा देख चढ़ते फगुनावा बढ़ल जाता इन कर जो बनावा हो देख चढ़ते फगुनावा डाल दिहले जादो जी जोरानावा हो देख चढ़ते फगुनावा फागुन में ताल फुका वाला गोरिया वयावा हो गाल रंगवाला फागुन में ताल फुका वाला गोरिया वयावा हो गाल रंगवाला लल बाते हैन करबाई मोटाई कुछ दिन पहिले ई रहली दुबराई तारा रा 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 जोगीरा सारा रा रा भाई नया बसाया तोहर नया बसाड़ी नया बसाया तोहर नया बसाड़ी डाले खाती लाइल बानी बांस के पिचकारी बोला हाय रे लल बादे हैन कर बाड़ी मोटाइल कुछ दिन पहिले ही रहली दुबराइल तभी गड़ल बाइन कर रहनामा हो देख चढ़ते फगुनामा आई बा होली हरंगे द चोली ना हमरा के तू तरसावा पहिया में आके तू दिल में समा के तू मनवा के अगिया बुझावा पूछहु घोटात नइखे खातारी खटाई हर घड़ी देखैन के आवता ओ खाई तारा रा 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 जोगीरा सारा रा रा महुआ टीवी इंडिया टुडे आज तक बा फेल महुआ टीवी इंडिया टुडे आज तक बा फेल भौजी के चैनल पर नया ब्रेकिंग न्यूज भेल बोला हाय रे पूछाऊ घोटात नइखे खातारी खटाई हर घड़ी में का तयावतावो खाई देखी मुआ ताते अजी तरिया जावा हो देख चढ़ते फगुनावा डाल दिहले जातो जी जोरानावा हो देख चढ़ते फगुनावा डाल दिहले